हाय गाइज, गुड मॉर्निंग। स्वागत है तमारू मारा नवा व्लॉग में। तो आज आपणे अमारी दुकाननी तमने विजिटिंग करावीए। तो चलो हवे आगळ मळीए। मित्रों, आपणे दुकाने पहोंची गया छीए अने चालो तमने अंदर बतावीए। અહીંથી અંદર પ્રવેશ કરતા આપણને તરત જ 3 ડાઇનિંગ ટેબલ મળી રહેશે। આરામથી સ્પેસ મળી રહેશે બેસવા માટે। અહીં ગ્રાહકોને ખાવા માટે દહીંપૂરી, દહીં કચોરી, ભેળ, સેવપૂરી, પાણીપુરી, દાબેલી જેવી જાત જાતની નવી આઇટમ્સ પણ મળી રહેશે। ग्राहकों ने नास्तानी साथे साथे अहींया ठंडा पीड़ा पण मळी रहेशे। तमे जोई शको छो। नास्तामां तेमनी साथे ठंडा पीणामां तेमने मैंगो सोडा, ऑरेंज सोडा, कोका कोला, ग्रीन, पाइनेपल, मसाला, मिक्स फ्रूट जेवी नवी नवी जातनी सोडा पण मळी रहेशे। અહીં ગ્રાહકોને જોઈતી હોય તેટલા પ્રમાણમાં અહીં પોડીનો સ્ટોક પણ છે, જેથી તેમને જોઈતી હોય તેટલા પ્રમાણમાં પણ અહીં મળી રહેશે। સેવદાણાનો પણ સ્ટોક છે અને આલી બાજુ પૂરીનો પણ સ્ટોક છે। અહીંયા કચોરી પણ મળી રહેશે, દહીં કચોરી માટેની આવે છે તે। તો આ છે અમારી નાની તેમજ સુંદર એવી નાની દુકાન। तो मित्रों, मैं तमने अमारी दुकान बतावी अने अमारी दुकान केवी लागी तो तमे कॉमेंट में कही देजो। हवे नास्तो कर्या बाद आली बाजू पीवानुं पण पाणी छे, तेमज गोरानुं ठंडू पाणी पण मळी रहेशे। तमे जोई शको छो। जो तमने ग्राहकोथी भरेली खिलखिलाट एवी दुकान जोई होय तो दिवाळीना बीजा दिवसे व्लॉग आवी जशे। तो तेमां तमने खूब मजा आवशे। तमे एकवार जरूरथी जोजो। तेमज दिवाळीनो व्लॉग जोवानुं भूलता नहीं। तो खास करीने दिवाळीनो व्लॉग जोवानुं चूकता नहीं। तो मित्रों, हूँ तमने दुकाननुं लोकेशन देता भूली गयो छुं, जेनुं लोकेशन छे मूळ गाम मोटा वडाळा, तालुको कालावड, जिल्लो जामनगर। मित्रों, आ नानकड़ा एवा व्लॉग ने अहीं ज एंडिंग आपीए। अने जो तमने अमारो व्लॉग गम्यो होय तो लाइक करजो, शेर करजो और सब्सक्राइब करवानुं भूलता नहीं। जय माताजी, जय भोळानाथ।